नमस्कार, प्रणाम। हम बानी ठग ऑफ बिहार। सॉरी, सॉरी, ई हमरा मुँह से गलती से निकल गलक ह। ठग ऑफ बिहार ना, हम बानी अमरजीत कुमार। भले अपना लइका के 2 गो रोटी कम खियाई, लेकिन पड़ोसी के लइका के दूध से उमच के नहीं हमाई। काहे से कि आपन लइका त कुछ कर नइखे सकत। आपन लइका पे वैसे ही कोई के भरोसा ना होखेला, जितना कि पड़ोसी वाला के लइका पे भरोसा होखेला। वजह ई भी हउवे कि पड़ोसी के लइका के कर्म-कांड पता ना रहेला और आपन लइका के कर्म-कांड सबके पता होखेला। हम अभी बात करत तनी टोटली मिला के बिहार के चुनावी मुद्दा पे। पिछला मतलब अभी जौन पिछला कंडीशन रहल, खास करके उ मुद्दा पे। तो फटाफट से चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के भी हिट कर ली, ताकि न्यूज़ मिली लेकिन तनी धाकड़ स्टाइल में। न्यूज़ ही बउए लेकिन थोड़ा-सा हट के बाटे, अलग स्टाइल में रउआ लोगन के भोजपुरी में न्यूज़ दिहल जाई। कई गो माई लोग, बहिन लोग मिल के, हमार त माइए लोग के बराबर उ लोगन के एज रहल। तो कई गो माई लोग मिल के एगो लइका के खूब बढ़िया से पूरा इज्जत सम्मान के साथ में दूध के खइला उझुल-उझुल के नहवली लोग। इहे खातिर कि बबुआ बिहार के उद्धार कर दिहन। उ लोगन के थोड़े ना पता रहे, माई तो वैसही हर कोई के माई बड़ी भोला होखेली अपने लइका के प्रति, भोली बहुत होखेली मतलब। त उ लोगन के थोड़े ना पता रहे कि बबुआ के जौन खइला उलट-उलट के दूध से नहवावल जाता, एक दिन बबुआ ही उलट जइहन। उलटे के भी कई गो कारण बाटे, अइसन बात नइखे। काहे से कि हमरो घर परिवार बा त चले के चाही। हम जब बहरिए के देखम त हमार घर परिवार के देखी? हम इकलौता बानी, तो अपनो बारे में सोचे के चाही। वैसहू 4-5 बार जेल हुनी, कई गो केस हमरा पर भइल। समझ सकतानी हम कहाँ कहतानी ई बात के। अगर नाम लेल अभी थोड़ा कष्टदायक हमरा खातिर हो सकता। काहे से कि थोड़ा पावर में आगल बाड़े लोग, कई लोग। उहे लोग हवन जौन एक टाइम में तेजस्वी यादव एगो हेलीकॉप्टर में या प्लेन में बैठ के मछली का खा लेलन कि इ लोगन के पेट में पूरा मछली कूदे लगल। खइलन उ लेकिन इ लोगन के पेट में मछली कूदे लागल कि देखो ना नवरात्रि में मछली खात रहन। इहे हवन हिंदू। हम कई गो हिंदू के देखतानी कि मार नवरात्रि में दारू, वैसे तो बिहार में दारू बंद बा, लेकिन होम डिलीवरी चालू बाटे, इ सबके पता बा। इ हमनी के कहत इ जेल में बंद मतलब जौन कैदी बाड़न दारू के कारण भइल बाड़न, उहे लोग के रिकॉर्ड ही बतावता कि बिहार में दारू केतना लेवल पे चलता। खैर, दारू मुर्गा हुमच के खात रहन, लेकिन एगो ई भाई तेजस्वी यादव मछली खा लेलन। इ लोगन के पेट में मछली कूदे लगल, उ भी जिंदा। खैर, इ लोगन के कहीं न कहीं आपन स्वार्थ साधे के रहल ह। साध लेलन और बढ़िया जगह पे चल भी गइलन। वैसे हमरो माई कहलक कि तुहू जो कुछ कर, हमारा देन से छूट बा। काहे कि अभी अपना से कुछ तो होखत नइखे, तो अब बीच में माई के लावल जरूरी हो गइल। माफ करम जा। माई के मतलब बहुत सम्मान करना है, हमार माई होखे चाहे कोई के माई होखे। लेकिन अपना बीच में माई के लावे के का जरूरत रहल? माई के रहे देती घरही। बार-बार हम कई लोगन के अब सुनतानी कि हमार माई कहलस कि हई कर। सब कोई के माई कहेला कि बेटा डीएम बन जो, कलेक्टर बन जो, एसपी बन जो, डीएसपी बन जो, तो काहे नइखे बनत? बने के चाही। ई बतिया तब याद रख जब पूरा बिहार भर के जनता तहरा के सपोर्ट करे खातिर तैयार हो गइलक ह। और जौने क्षेत्र से तू चुनाव लड़े खातिर भैया रेडी रह, आपन रुपया लगा के तहरा के लोग निर्दलीय कंफर्म रहे कि ई बार तू निर्दलीय जीत जइतो, अइसन बात ना रहे। भले पिछले बार 10-11 हजार वोट आइल ह, लेकिन ए बार तहार 99% चांस रहे। खैर, एह से बड़ा लालच तहरा के लौकल होई, जौन चुनाव तू जीते वाला रहल, एगो सांसद बने वाला रहल ह। एह से बड़ा कहीं न कहीं लालच लौकल होई, तब जाके अइसन भइल। खैर, दूसरे साइड में ई भी देखल जाओ कि एगो टाइम रहल जौन कि दोसर के गाड़ी से भैया चलत रहल ह। अभी चार्टर्ड प्लेन से देखनी ह कि मर्दे तू तो वेस्ट बंगाल गइल ह। ई कह के कि गरीब के लइका चार्टर्ड प्लेन पे और एरोप्लेन पे बोलित हेलीकॉप्टर पे नइखे घूम सकत। हमनियो के भाई पढ़ल लिखल बानी जा, अइसन बात नइखे। जाके देख ल, कौनो एग्जाम अगर होखत हउवे, स्वीपर के भी बोली तो झाड़ू पोछा मारे वाला भी सरकारी नौकरी होखता, तो ओमे ग्रेजुएशन लेवल के लइका मतलब पार्टिसिपेट करत हन, जात हन एग्जाम देवे खातिर। तो अइसन बात नइखे कि भैया तुहिए एगो पढ़ल रहल, लेकिन कहीं न कहीं ई हमनी के बिहार के ठगे के बहुत जबरदस्त कोशिश भइल। आगे के समय बताई कि जनता तहरा साथे कैसन इंसाफ करता। खैर, तहरा पे जनता के बहुत ज़्यादा भरोसा रहे, इंसाफ के भी उम्मीद रहे, लेकिन
अब देखो तनी कि दिल्ली में जाके ई मनोज भैया के प्रचार करत रहो। बहुते बढ़िया बा कर बिहार के तो प्रचार तू कई लेला। खुदा ना खास्ता हमरा लागत है कि कुछ माहौल पहले तो ठंडा रहे बहुत बढ़िया रहे तारा पर लेकिन अब करना भी तनी सख्ती से मिजाज में सख्ती रख के बिहार में अपन